देवाच्या उतराच्यो 5 बसवण्यो. Psalm chapter 86 verse 5. सोम्या, तू दयाळ आणि बोगसूंक तयार. तुका उलो मारतेल्यांचेर अपरमीत तुजो मोग. Psalm chapter 116 verse 5. सरस्पोर दयाळ आणि नीतिवंत, आमचो देव काकुळदार. सिराक chapter 2 verse 11. कित्याक सरस्पोर दयाळ आणि काकुळदार, तो पातका मोक्षिता आणि कष्टाच्या दिसांनी निवारता. Psalm chapter 103 verse 13. जसो बापय आपल्या भुरग्याची दया करता, तसो सरस्पोर आपणा बियेतल्याची दया करता. सिराक chapter 2 verse 7. सरस्परा बियेतल्यानो ताच्या काकुळतीचेर बरवस दवरा. तुम्ही पडाना जाऊन त्या वांकडी वाट धरी नाकात.